जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं ह लेके आए हौं सफ़ेद भांटा के मसालेदार चटपटी सब्जी। भांटा के साग ला तो आप मन ह किसिम किसिम के बना के खाए होहू, लेकिन एक घाव जैसे मैं बनात हौं ओ तरीका ले आप मन भी बना के खाओ। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आही। वीडियो अच्छा लागी त वीडियो लाइक करे बर, साथ ही संगवारी हो नवा नवा रेसिपी वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू। सफ़ेद भांटा के मसालेदार चटपटी सब्जी बनाए बर मैं ले ले हूँ सफ़ेद भांटा। भांटा ला बढ़िया से धोए के बाद भांटा के डंठल ला काट ले हूँ, आधा ला आधा ला रखे हूँ। बीच से चीरा लगाते हुए भांटा ला काटत हूँ, तो ऐसे ही सबो भांटा ला काट लूँ। भांटा के सब्जी ला चटपटा बनाए बर एकरा में कुछ मसाला ले ले हूँ, जैसे कि 1 चम्मच सौंफ, 1 छोटे चम्मच जीरा, 1.5 चम्मच धनिया और 1 छोटे चम्मच से भी कम मेथी दाना, तीन ठन लाल सूखा मिर्चा। कढ़ाई ह गरम हो गे, अब ये मसाला ला कढ़ाई में डाल के गैस के आंच ला कम करके धीमी आंच में चम्मच चलाते हुए भून लूँ, जब तक कि मसाला से खुशबू नहीं आ लगी तब तक से। मसाला से खुशबू आ लगिस हे, मसाला भी बढ़िया से भुंजा गे हे। अब मसाला ला एक प्लेट में निकाल के रख लूँ। मसाला ला प्लेट में निकाले के बाद सिलबट्टा में बढ़िया से मसाला ला पीस ले हूँ। मिक्सी के जार में डाल दूँ दो मीडियम साइज के कटे हुए प्याज, 8-10 लहसुन के कली और 1 इंच अदरक के टुकड़ा और मिक्सी में पीस ले हूँ। तो एकरा अदरक, प्याज, लहसुन बढ़िया से पिसा गे। वही मिक्सी के जार में डाल दूँ दो मीडियम साइज के कटे हुए टमाटर। टमाटर ला भी बढ़िया से पीस लूँ, तो टमाटर भी बढ़िया से पिसा गे। जो मैं पहले मसाला पीसे रहे हूँ सिल से, वही वाले मसाला में डाल दूँ 1 चम्मच नमक और 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर। थोड़ा थोड़ा पानी डाल के सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ। मसाला ला ज़्यादा गीला नहीं करत हूँ, बस एमे अतना ही पानी डालत हूँ जैसे भांटा के बीच में जो चीरा लगाए हन ओमे मसाला ह आसानी से भरा जाए, बहे ना। तो एकर मैं सबो भांटा में बढ़िया से मसाला भर लूँ। तो एकर मैं सबो भांटा में मसाला भर के रख ले हूँ। कढ़ाई ह गरम हो गे, अब डाल दूँ तेल। तेल ह गरम हो गे, अब एक एक करके सबो भांटा ला कढ़ाई म डाल दूँ। भांटा के मसाला वाले भाग ला ऊपर रख के, यानी कि भांटा के बीच में चीरा लगा के जो मसाला भरे हन, ओ वाले भाग ला ऊपर रख के भांटा ला 2-3 मिनट भूंज लूँ। 2-3 मिनट हो गे भांटा ला भूंजत। अब एक साइड से भांटा ह भुंजा गे हे। चम्मच से अलट पलट करके भांटा ला सबो कोती ले बढ़िया से भूंज लूँ, जब तक से भांटा के कलर चेंज नहीं हो जाए तब तक से। तो एकर मैं बढ़िया से भांटा ला अलट पलट कर ले हूँ और भांटा ला बढ़िया से भूंज लूँ। तो एकर आप मन देख सकथो भांटा के कलर चेंज हो गे हे, यानी कि भांटा बढ़िया से भुंजा गे हे। अब भांटा ला एक प्लेट में निकाल लूँ। बचे हुए तेल में डाल दूँ 1 छोटे चम्मच जीरा और एक छोटे से तेज पत्ता। संगे में डाल दूँ प्याज, अदरक, लहसुन के पेस्ट। सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ और प्याज, अदरक, लहसुन के पेस्ट ला 2-3 मिनट भूंज लूँ। 2-3 मिनट हो गे, अब डाल दूँ टमाटर के पेस्ट। संगे में डाल दूँ 1 चम्मच नमक। सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ। गैस के आंच ला मीडियम करके ढकना ला ढांक के टमाटर ला भूंज लूँ। टमाटर ह बढ़िया से भुंजा गे, अब डाल दूँ 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच काश्मीरी मिर्च पाउडर। सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ और संगे म डाल दूँ भांटा म जो मसाला भरे रहेंव ना, ओमे से थोड़ा से मसाला बच गे रहिसे ओला, और सबो ला बढ़िया से मिक्स करके 1-2 मिनट भूंज लूँ। मसाला ह बढ़िया से भुंजा गे, कलर भी बढ़िया दिखत हे, सुगंध भी बढ़िया आथे। अब डाल दूँ भांटा ला। भांटा ला डाले के बाद बढ़िया से मिक्स कर लूँ। भांटा ला रसा वाले बनाए बर मैं डाल दूँ आधा गिलास पानी। और पानी डाले के बाद गैस के आंच ला बढ़ा दूँ और बढ़िया से भांटा ला डबका लूँ। तो एकर हमर भांटा के साग ह डबकत हे और गर्मा गर्म सफ़ेद भांटा के मसालेदार चटपटी सब्जी बन के तैयार हे। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। जल्दी से जाओ संगवारी हो, बनाओ, खाओ और अपन अनुभव ला मोर साथ शेयर करो। लिखो कमेंट बॉक्स में कि आप मन ला आज की वीडियो कैसे लागिस हे। वीडियो ला लाइक करे बर, साथ संगवारी हो नवा नवा रेसिपी वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।